અમદાવાદ મહાનગરપાલિકાના ઓડિટ ખાતા દ્વારા કાઢવામાં આવેલા વાંધાઓને ઝડપી નિકાલ કરવામાં આવતો નથી. વિપક્ષ દ્વારા વાંધાઓને ઝડપી નિકાલ કરવા જણાવ્યું. ઓડિટ ખાતા દ્વારા પડતર વાંધાઓ બાબતે ઝડપથી નિકાલ કરવા વારંવાર કહેવામાં આવે છે. જુદા જુદા ખાતાઓનો વાંધો ઝડપથી નિકાલ કરવાનો અગાઉ વર્ષ પહેલાં સ્ટેન્ડિંગ કમિટીમાં ઠરાવ પણ કરવામાં આવ્યો હતો. ત્યારે વાત કરીએ તો 2020 થી 2025 સુધીના 26,895 જેટલા ઓડિટ વાંધાના નિકાલ લાંબા સમયથી બાકી છે. અમદાવાદ મ્યુનિસિપલ કોર્પોરેશનના જે વિવિધ ખાતામાં છેલ્લા 5 વર્ષમાં 2021 થી 25 દરમિયાન 13/12/2025 સુધીમાં ઓડિટ ખાતામાં 3383 જેટલા વાંપા કાઢવામાં આવ્યા હતા. તે પૈકી ખાતા દ્વારા 9188 જેટલા વાંધોનો નિકાલ કરવામાં આવ્યો છે. એટલે કે માત્ર 20% જ વાંધોનો નિકાલ થતાં વિપક્ષ મેદાને પડ્યો છે. આ મામલે શું કહી રહ્યા છે વિપક્ષ નેતા શહેજાદ ખાન પઠાણ, તેમને સાંભળો. भारतीय जनता पार्टी द्वारा अहमदाबाद म्यूनिसिपल कॉरपोरेशन में हजारों करोड़ों रुपए का बजट तो रखा जाता है, लेकिन सबसे बड़ी बात तो यह है कि उस बजट का जब ऑडिट यानी कि जब हिसाब करने की बात आती है तो भारतीय जनता पार्टी उसमें कोई इंटरेस्ट नहीं दिखाता. हर साल नए नए बजट निकाले जाते हैं, उसकी वाहवाही लूटी जाती है, लेकिन प्रजा के टैक्स के पैसों से बनाए हुए बजट के जब ऑडिट की बात आती है तो अहमदाबाद म्यूनिसिपल कॉरपोरेशन के अधिकारियों या भारतीय जनता पार्टी के नेता हो, उसमें कहीं ना कहीं सोए हुए यानी कि इंटरेस्ट नहीं लेते हैं. सबसे बड़ी बात तो यह है कि पिछले 5 वर्षों की कांग्रेस पार्टी आज ऑडिट डिपार्टमेंट की बात करना चाहता है. पिछले 5 वर्षों में जो भी बजट भारतीय जनता पार्टी ने अहमदाबाद म्यूनिसिपल कॉरपोरेशन में रखा है उसमें 33,083 ऑडिट ऑब्जेक्शंस उस बजट में आए हुए हैं. और सबसे बड़ी बात यह है कि उसमें सिर्फ 20% यानी कि 6,188 ऑडिट का ही सॉल्यूशन हुआ है. 20% ही सॉल्यूशन होना, 80% ऑब्जेक्शन पेंडिंग रहना, यह साफ बताता है कि कहीं ना कहीं भ्रष्टाचार बड़े लेवल पर चलता है. इसलिए कहीं ना कहीं हिसाब नहीं मिल पाता, ऑडिट नहीं हो पाता. किसी भी फर्म का ऑडिट रिपोर्ट हर साल बहुत जरूरी होता है, लेकिन या तो जनता के टैक्स के पैसों से जब अहमदाबाद म्यूनिसिपल कॉरपोरेशन चलाया जाता हो, हजारों करोड़ रुपए बजट की बात की जाती हो और इतना सब ऑडिट ऑब्जेक्शन पेंडिंग में रहते हो, तो कांग्रेस पार्टी ये सवाल उठाती है कि कहीं ना कहीं बहुत बड़े लेवल पर भ्रष्टाचार बजट में चलता है. और मुख्य ऑडिट डिपार्टमेंट ऐसे इंजीनियर मध्य जोन की बात करूं तो पिछले 5 वर्षों में 5,000 से अधिक मध्य जोन इंजीनियर डिपार्टमेंट के ऑडिट ऑब्जेक्शन पेंडिंग में है. पूर्व जोन के 2,000 से अधिक ऑडिट ऑब्जेक्शन पेंडिंग में है. पश्चिम जोन में 1,700 से अधिक पेंडिंग में है. यानी कि 20% ही ऑडिट पिछले 5 वर्षों में हिसाब का हुआ है. कांग्रेस पार्टी ये मांग करती है कि जल्द से जल्द जितने भी ऑडिट के ऑब्जेक्शन है उनके निकाल किए जाए, क्योंकि यदि ऑडिट नहीं मिलता तो ये साफ बताता है कि बहुत बड़े लेवल पर बजट में भ्रष्टाचार चल रहा है. આપણે સાંભળ્યા હતા અમદાવાદ મ્યુનિસિપલ કોર્પોરેશનના વિપક્ષ નેતા શહેજાદ ખાન પઠાણ. તેમણે અમદાવાદના વિવિધ ઝોનમાં જે વાંધા અરજી છે તેને લઈને કેટલાક સવાલો ઉઠાવ્યા છે અને આ મામલે અમદાવાદ મ્યુનિસિપલ કોર્પોરેશનને ઘેર્યા છે. દર્શક મિત્રો, આવા જ વિડીયો જોવા માટે એન કવરેજ ન્યૂઝ જોતા રહો.